Camera rolling, action. तैं मोर चंदा। हाँ, वैसे जाबे। ते झुमका दिखना चाहिए अपन ला। झुमका बम लगा दे, हिला दे लो। मस्त लगा। तैं मोर चंदा, मैं हंव चकोर। जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे हमर सागर साहू व्लॉग्स के एक नया व्लॉग मा। और आज के जेन व्लॉग हे वो बहुत ज़्यादा खास हे। आज एक बार फिर से हमर एक नया गाना के शूटिंग में हमन आ गे हन जारवाही गांव में। पूरा हमर हरक म्यूजिक के टीम हवे संगवारी हो, आप मन देखत होहू दे, पूरा तैयारी चलत हे शॉट के। एवन खा के हो। एवन खा के। मतलब सब कोई लगा। हाँ। तो एवन खवात हो नाश्ता पानी तभी हो नहीं सकता। और हमर समय भैया देखो संगवारी हो, कैमरामैन भैया। मिलो भाई, देख इतना घाम में। इतना घाम में। चामुंडा। इतना घाम में मेहनत कर, मोर छत्ता तक नहीं लाए भैया गौ। छत्ता लाए रहे यार, लेकिन छत्ता हीरोइन ला उड़ाए काम देथे ना जी। हाँ, समय भैया, हीरोइन कौन है बताना? काजल घावड़े। काजल घाटे। काजल का नाम है? काजल घाटे कहते, काजल घाटे। हाँ? काजल घाटे। संगवारी हो, ये जो हमर संगी गोरी, हमर जो अभी आने वाला जो एल्बम सॉन्ग है, ओकर जो हीरोइन है, ओला ना कोई मतलब परिचय के मोहताज नहीं हो, ओला ना पूरा छत्तीसगढ़ के आदमी मन जानथे, जेकर गाना है यूट्यूब में 8 से 9 मिलियन व्यूज है। का नाम है गाना? कारी हिरेश सिन्हा के। हाँ, हिरेश सिन्हा के कारी सवरेंगी गाना, जेमे वो लीड रोल करे रहिसे और गाना अच्छा खासा चलिस हमर छत्तीसगढ़ में, तो ओकरे हीरोइन हावे हे। आप मन ला मैं मिलवाहूँ, अभी थोड़ा मेकअप वगैरह चलत हे उड़हान, तो आप मन ला एक एक करके मिलवात हूँ। ये हमर हरक म्यूजिक के गायिका भिनेश्वरी ओझा जी, हाय करो, हाय करो, नमस्ते। हवे डहान एला जानथो संगवारी हो, लोकेश वर्मा जी हमर हरक म्यूजिक के हीरो, ये हमर समय भैया कैमरामैन, अउ ये डहान हमर हरक म्यूजिक के गायक माखन साहू, अउ ये हमर डायरेक्टर पप्पू साहू, और ये हमर टीम मेंबर हरीश, कोमल भाई हे, और साथ में तरफ अभी सवरेंगी गोरी के जो लीड रोल में एक्टर हावे हमर घनश्याम भाई, साथ में हमर कोरियोग्राफर पूनम भाई। जय जोहार गा। ये दे प्रोड्यूसर हो कहा देखत हस, बाकी मन में हीरो काम करथे, एमे प्रोड्यूसर के काम करथे। प्रोड्यूसर है, कैमरामैन ला सिर्फ 50 पैसे के एवन खावत हे। सोचो संगवारी। अब तुम सोच ले संगवारी, इतना कंजूस हमर प्रोड्यूसर, खर्चा करना बम गा। यूट्यूब से ही थे तो ये दिल्ली से बॉम्बे लेके हूँ भाई घुमा काठमांडू। कुर्सी बने धरे रहा पप्पू भैया, ठीक है, अगर कुर्सी छूटी तो समय भैया गिरिस। हाँ सर। ये रही मोर गाड़ी। हीरोइन ला लेगा तुम आज शूटिंग में। मैं तोर आवाज लेवे नहीं करूँ, म्यूजिक डालूँ यहाँ तो। अच्छा। ते कहीं बोले, मैं तोर आवाज नहीं रखा जा। तो वैसन में का फायदा यार? तो बेचारी लौड़ी धरा दे हे वो। लौड़ी धरे के लिए। वो कुंदरा बांध ले लौड़ी में। ले। कौन डहर लोकेशन में जाही? ए घनश्याम, जाना कौन डहर जाना है? जल्दी आओ। तुमन तो एकदम घाम कट रहे भाई। जाना कहाँ है अभी लोकेशन अभी क्लियर नहीं हुआ है। जहाँ तक ना सूखा नाला बैराज है वो बोलत हे, सागरदारा जाने वाला रहे शूटिंग में, पर वहाँ कैंसिल करके अभी जात हन हमन सूखा नाला बैराज। आप मन अगर नहीं देखे हो तो मैं थोड़ा नज़ारा दिखाए के कोशिश करूँ वहाँ जाए के बाद में, और हीरोइन ला थोड़ा दिखाए हूँ आप मन ला, थोड़ा सीन देखे हो, बाकी वो जाहूँ ना वहाँ जाके लोकेशन में पूरा आप मन ला आराम से मिलवाहूँ। लेव ना जी। कैसे बंधना म बांधे रे, कत जादू चलाए ना। कतेका मया करथस बताना, आ मया कर ले, आ मया कर ले। दाई सोए बाबू सोए, सोए जग सारा, सुन्ना हो जाथे मोर पारा। तो संगवारी हो, हमन फाइनली पहुंच चुके हन सूखा नाला बैराज में। सूखा नाला बैराज में मैं अउ आए रहे वीडियो बनाए बर, जब पानी वानी गिरत रही तब। अगर वीडियो नहीं देखे हो तो मैं लिंक डिस्क्रिप्शन में दे दूँ, एक बार देख लो, जबरदस्त पानी भराइस वो टाइम में। अभी तो पूरा सूखा नाला बैराज मतलब पूरा सूखा सूखा हावे अपन नाम के हिसाब से। और ये पूरा टीम हावे है, थोड़ा से जे चीज़ हमर स्क्रिप्ट में हावे है वो चीज़ ला भूल गए तो लाए बर गए है। और बाकी ऊपर तो तैयारी करत हन जो शॉट लेना है ओकर, फिर आप मन से मिलता संगवारी। पहले चलो, सबसे पहले हम ना हमर एल्बम सॉन्ग के हीरोइन से मिलवा लेथों आप मन ला। स्वागत है काजल जी आपके हमारे यूट्यूब चैनल में। और चालू होए नहीं होए? हो गए, चालू हो गए। चालू हो गए ना, दोनों जन। जी, नमस्ते, बहुत बहुत धन्यवाद स्वागत के लिए। कैसन लगत हे आप मन ला? बहुत अच्छा लगत हे मोला। हाँ। आप मन के टीम में जम्मो झन, जितना झन भी है, सब झन बहुत अच्छा है। तो अभी बहुत अच्छा है, मेहनत भी बहुत सबके अच्छा है। हाँ, हाँ। गाना के शूटिंग बाकी है पूरा, काबर की सिर्फ थोड़ा सी म्यूजिक होए, मतलब मुखड़ा होए है अभी, अभी हाँ। पूरा अंतरा बाकी है, म्यूजिक बाकी है, तो आप मन वेट करो, थोड़ा सा वीडियो में बने रहो अंत तक। हाँ, देखा था समय भैया कैमरा, मोर कैमरा, दोनों कोई आपस में झगड़ा खेलत हे दे। जाओ। है? सागर भैया इधर है। नींबू मैं आपको दिया था। चलो, केदे कर का लगाना भैया? चलो का, केदे कर करना है? तो संगवारी हो, अभी हमन आ गए हैं जस्ट सुखनाला बैराज है, आप मन देख सकत हो का नीचे एरिया में, और यहाँ पे लोकेशन बने हैं। अभी हमर थोड़ा गाना के म्यूजिक चालू हो गए है, और ये तरफ संगवारी हो फोटो शूट चलत है। हर फोटो 10 रुपया। आ रहे हैं कि नहीं आ रहे हैं? आ रहे हैं। आ रहे हैं ना? आ रहे हैं। पर फोटो 10 रुपये, कोई भी आ सकता है। कोई भी फोटो खींच सकते हैं मतलब, लेकिन 10 रुपये लगे। मतलब मोला बस नहीं लगे संगवारी हो, बाकी सब लोग पैसा लगते हैं। अरे बाप रे। है ना समझ भैया? कैसे समझ भैया? मोरा नहीं लगे पैसा। मोर बर फ्री, यस। मस्त। आपके लिए बस फ्री होगी। हाँ, मोर बर फ्री है ना, दे। तो ओकरे कहा तोला भी 10 रुपये लगे। टॉप पहले लगे। हाँ, हमारे साथ भी लगे। भोरा मतलब फोटो मिली कैसे? मिली, मिली, मिली। चलो, चलो, रेडी, चलो। चल, घनश्याम कहाँ है? आप मन अभी जे हीरोइन देखत हन संगवारी हो, एला हमन सिर्फ ना एल्बम सॉन्ग में ही देखेन। आपके का गाना है जो एकदम ट्रेंडिंग में चले हो? कारी सवरेंगी। कारी सवरेंगी, जेमे करीब करीब 10 मिलियन व्यूज होही लगभग, 8 हाँ, 10 मिलियन। 10 मिलियन व्यूज है संगवारी हो यूट्यूब में। और ओकर कौन सा चैनल है ओकर? चैनल का राजश्री। राजश्री म्यूजिक में एल्बम सॉन्ग में ही देखा था ना, और सीधा आमने सामने मिले के मौका मिला था। लाइक करो, फॉलो करो। भैया थोड़ा जलन होथे संगवारी देखना। बहुत चाहता हूँ देखे कोई के। अगर कर, हाँ, ठीक है। और भाई कैमरा के पास में हमेशा रहता, कोई देखे नहीं हमन ला, ओकर एकदम थोड़ा तकलीफ होथे हमन ला। आप मन ला बताना चाहत हों संगवारी, हमर समर भैया हमेशा कैमरा के पीछे में रहिथे और सारा मेहनत कैमरामैन भैया के रहिथे। अगर और ये नाम अच्छा का कर, और नाम का कर होथे? हीरो हीरोइन मन के। हीरो हीरोइन मन के होथे। असली मेहनत हमर कैमरामैन भैया के रहिथे। त एकर नाम में संगवारी हो एक ठन लाइक कर दे वीडियो ला। दे दे। चलो। चलो, चल था। इफेक्टर कौन देथे भाई? लोकेश। इफेक्टर मोला इसने चाहिए ना, एक बूंद हिलना डोलना नहीं चाहिए। अरे, काजल बोल रहा था। बता ना, रेडी। Taking, rolling, action. मैं मोरो ही की मिला ना हम खुद। कौन सा में? का? मोरो आना चाहिए भाई। कट यार, ओकर तो ओकर फेस में कुछ रेंगिस हे। काका फेस में नहीं। घुनघुट्टी। अरे यार, मिल नहीं सका, हम मारो घुनघुट्टी में। कुछ नहीं रेंगिस ना, कुछ रेंगिस ना। ऐसे चलिस हे। हाँ, ये दिख गया पूरा बारीक से एकदम। रोलिंग। चलिए। चलो भाई। Camera, rolling, action. तैं मोर चंदा, मैं हूँ चकोर, तैं मोर चंदा, मैं हूँ चकोर। सवरेंगी गोरी मोर, नैना म झूले चेहरा तोर, नैना म झूले चेहरा तोर। वो पहले झुक चुका रही। तू झुकूंगा नहीं कहते, पुष्पा देख, बराबर है। मैं झुकेगा नहीं साला। ऊपर नहीं रखा। ये देखे? हाँ, 13 साल बाद वाह, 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 ऐसा हो जाऊंगा। अरे बाप रे। ऐसे कुबरा, ऐसे कुबरा। हाँ। मतलब वो दिल से निकले, वाह, वाह, वाला। चुपचाप ठीक है। हाँ, हाँ, बस वैसे ही रहा पोजीशन में। अभी तो सीधा हो जा, सीधा हो जा। सीधा, हाँ, वैसे रहे। आप तो झुमका दिखना चाहिए अपन ला। झुमका बम लगा दे, हिला दे लो। मस्त। हाँ, हाँ, यही, यही, यही। 120। यही करो। हाँ, झुकी ना जी, झुकी का भैया? आओ, झुकी नहीं। बस अतना ही झुकना है बस। हाँ, अतना ही झुके, ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। चल, रेडी, एक्शन। चल, झुक जा। अच्छा, पूरा झुक, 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 झुक। हाँ, ठीक है। चल, ठीक। चल, गुंडी वाला वहाँ नहीं डालेगी, ठीक है? हो गे संगवारी हो, एकर के शूटिंग कंप्लीट। लगभग आधा से 1 घंटा शूटिंग करे नहीं करा। अबे मोंगरा के मया राजा रे। बता दो का, बताओ तो का हुई? लड़की आके बैठी, फिर ऐसे थोड़ा टाइम हो में ना, फिर देखा थे तो मैं एकदम खाली भी नहीं करा थे। ले ना, once more। देखे एक बात। एक बात। मैं हमारा हीरोइन को ऐसा हाँ, तो हम हीरोइन में शामिल हो जाबो यार। अरे वाह भाई। फायदा उठाओ ना। अरे बाप रे, बहुत बहुत धन्यवाद। ब्यूटीफुल। इस घर चल भाई, ठीक है। पानी। लाओ ना। अतेक बड़े मौका नहीं छोड़ेगा। ब्लॉगर मन है। बहुत गलत करो भाई।